नाज़रीन, खोड़ा में सिंध सोशल फोरम की 12वीं सालगिरह मल्हाई वई। फोरम के चेयरमैन अब्दुर्रहमान शेख, लेखक सैयद नूरुल हुदा शाह ऐं ॿियनि पारां केक काटियो वियो ऐं मनता एवार्ड ॾिना विया। रिपोर्ट कयो आहे इकबाल खोड़ो। खोड़ा में सिंध सोशल फोरम की 12वीं सालगिरह मल्हाई वई। टेक्निकल कॉलेज खोड़ा में सिंध सोशल फोरम के चेयरमैन अब्दुर्रहमान शेख, पीर ऑफ गंबट सैयद नूरुल हुदा शाह, मखदूम नदीम अहमद हाशमी ऐं ॿियनि सालगिरह जो केक काटियो। सालगिरह तकरीब के अॻवाननि खिताब कंदे चयो त सिंध सोशल फोरम गरीब ऐं मिसकीन माण्हुनि जी ख़िदमत करे रही आहे, जॾहिं त समाजी शख़्सियतुनि ऐं सहाफ़ियुनि खे मनता एवार्ड पिणु ॾिना विया। इन मौक़े ते आवाज़ टीवी न्यूज़ सां ॻाल्हाईंदे सोशल फोरम के चेयरमैन अब्दुर्रहमान शेख ऐं शरीक महिमाननि चयो त ॿियनि कारणि जीअण ई असल ज़िंदगी आहे। मक़सद इहो आहे त ग़रीबनि, बेवान ऐं यतीमनि जी मदद करणु हमेशह असांजो इहो गुज़िरियल 12 सालनि खां वठी मिशन रहियो आहे। अॼु 12वीं सालगिरह हुई, ख़ैर ख़ैरियत सां थी ऐं इंशाअल्लाह इन साल बि रमज़ान में 5 खां 6 हज़ार जो इंशाअल्लाह असांजो राशन जो टारगेट आहे ऐं ग़रीबनि ताईं पहुचाइणु असांजो मक़सदु आहे। खुशबू रहे गुल संधी को माए जी भलहू वञे, नेकी रहे इंसान संधी दुनिया छॾे भलहू वञे। त असीं इन मक़सद ते, इन एम खे हासिल करण जे लाइ, नेकी कमाइण जे लाइ, हीअ मुख़्तसिर ज़िंदगी आहे। न ॼाण इंसान कहिड़े लम्हे हिन धरतीअ तां पंहिंजो पाण हलियो वञे। त असीं ग़रीब, बेपहच, बेसहारा, जंहिंजो हिन नफ़्सा नफ़्सीअ जे दौर में केर बि सार संभाल लहण वारो कोन्हे, असां पंहिंजे वित ऐं वसार, असांजी इहा भरपूर कोशिशि आहे त जंहिं माॻ ताईं जिते असां पहुची सघूं था त असां उन्हनि जी ख़िदमत कयूं। सोशल फोरम हर महाज में जहाँ भी गरीब, कोई बेपोच, बेसहारा होगा, वहाँ पे सिंध सोशल फोरम जो है उसकी मदद करने के लिए आएगा। और अल्हम्दुलिल्लाह अब हम लोगों ने जो गरीब औरतें हैं, जो गरीब बच्चियाँ हैं, उनकी शादी के लिए भी प्रोग्राम किया है और इंशाअल्लाह ताला जो गरीब लोग हैं उनको घर भी बना कर देंगे। असां सलाम पेश कयूं था हिन सोशल फोरम जे पूरे प्लेटफॉर्म ऐं पूरे सथ खे, जेकी पंहिंजी जेको आहे महिनत करे जेको आहे ग़रीबनि, बेपच माण्हुनि जी जेको आहे तो ख़िदमत करे रहिया आहिनि ऐं माण्हुनि ग़रीबनि में राशन ऐं कपिड़ा वग़ैरह जेको आहे तो विराइनि था। सिंध सोशल फोरम सां असांजो बि पुराणो नातो आहे। असीं बि हिन जा बानी मेंबर आहियूं। मुख़्तलिफ़ टाइमनि ते मुख़्तलिफ़ प्रोग्रामनि में इन प्रोग्राम खे हथी ॾियण जे लाइ असांजो बि तमामु वॾो वर्क इन सां शामिलु आहे। हीअ दोस्त जेके कमु कनि था उहे जसु लड़नि। अॼु जे दौर में तमामु जेको आहे सो मुआशी बदहाली जो दौरु आहे। अॼु जे दौर में जेके दोस्त ॿियनि जे लाइ पाण पतोड़नि था उहे तमामु जसु लड़नि। सिंध सोशल फोरम की 12वीं सालगिरह के मौके ते तमाम शरीक महिमाननि जा वीचार ॿुधा। उन्हनि जो चवणु हो त पंहिंजे लाइ त ज़िंदगी हर को जिए थो, पर असल ज़िंदगी जेका आहे उहा ॿियनि जे लाइ जीअण आहे। हिन सिंध सोशल फोरम जो मक़सदु जेको आहे उहो ग़रीब ऐं बेपहुच माण्हुनि जी मदद करणु आहे। हिन तकरीब में सियासी समाजी अॻवाननि ऐं शहरनि, सहाफ़ियुनि वॾे तइदाद में शिरकत कई। कैमरा टीम सां गॾु इकबाल अबड़ो, आवाज़ टीवी न्यूज़, खोड़ा।